काय वो? तो दाई, ते हा रोज के जात हस, एदे कचहरी, राज कचहरी ला। हाँ, वो मैं गे रहें, काबर घूमत रहें जानथस? हाँ। बड़े बड़े नेता मंत्री मन आए रहिन। हाँ। हमन सरायपाली बसना डहर रथन। हाँ। उड़ीसा बॉर्डर के आदमी अन। हाँ। धन्य हमर भाग तो दाई ददा भाई बहिनी मालगुजार गौंटिया मन के हमन दर्शन करत। ये लिकुम गाँव में आके ना। हाँ, तो मोला का कहना हे? सुना ना। हाँ। अति होगे टेम हा, तो कचहरी जावत हो, पहली आवा। वाजिब यार। बसना ये कुमार साहब ते जानथस? बहुत गुस्सेला आदमी। 1 मिनट एती ओती होइले हो दुनिया भर के कथी। चल जा। राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो। अरे मंत्री। हाँ साहब। मंत्री, एक बात बोल रहा हूँ। बताओ जनाब। ध्यान लगा के सुनना। जी। आज रात में। हाँ सर। अरे, मुझे एक सपना आया है जिसमें एक लड़की बोलती है मुझे। हाँ। कि राजा साहब। हाँ। आज मेरे साथ दगा और धोखा हुआ है। हाँ। मैं पूछा, क्या दगा और धोखा हुआ है, कैसे पता? हाँ। वो बोलने लगी कि मैं जिस लड़का को प्रेम करता था, हाँ, हाँ। मैं जिस लड़का को चाहती थी, हाँ। वो लड़का किसी दूसरे लड़की को लेकर फरार हो गई है। और इस बात से मुझे बहुत बड़ा धक्का लगा है। हाँ। मेरे साथ दगा और धोखा हुआ है। हाँ। तो मैं जानना चाहता हूँ कि ये दगा और धोखा होता क्या है। मैं सोच सोच के, ये जब सपना मैं देखा, हाँ। तो अचानक से मैं उठ गया चमक कर। हाँ। उसके बाद मैं सोचने लगा कि ये दगा और धोखा चीज होता क्या है, और अचानक लड़की मेरे सपनों में आई तो आई कैसे? हाँ। उसके बाद मैंने बहुत विचार किया, लेकिन मेरे समझ में नहीं आया ये प्रश्न। हाँ साहब। इसलिए आज तुम्हें राज दरबार में बुलाया गया है। हाँ। कि मुझे दगा और धोखा, इस प्रश्न का उत्तर चाहिए। और अगर हाँ। इस प्रश्न का उत्तर तुम नहीं दोगे, हाँ साहब। तो तुम्हारे परिवार सहित तुम्हें राज्य निकाला जाएगा, राज्य से बाहर कर दिया जाएगा। समझ गए ना? राजा साहब। हाँ। ये अतेक दिन हो गे, चार पीढ़ी कट गे, आप मन के दरबार में हर दिन आथन, लेकिन दगा और धोखा, लोकसभा विधानसभा में बड़े बड़े प्रश्न उठथे, ओला मैं पेपर द्वारा देख लेथंव, लेकिन दगा और धोखा के सवाल आज दे नी पांव साहब, मोला 10 दिन के मोहलत दे। 10 दिन का मोहलत बोल रहे हो? हाँ साहब। 10 दिन नहीं, तुम्हें मैं 11 दिन का मोहलत देता हूँ, मगर 11वां दिन से अगर 12वां दिन हो गया तो मंत्री, तुम्हें मैं जिंदा नहीं छोड़ूंगा, समझ गए? हाँ साहब। मैं मंत्री तुम्हें इसीलिए रखा हूं कि जब मैं मुसीबत में रहूं, हाँ। मेरे ऊपर कोई परेशानी आ जाए तो तुम उसका समाधान कर सको, समझ गए ना? हाँ साहब। तो ठीक है, तुम्हें मैं 11 दिन का समय देता हूँ। हाँ। मेरे प्रश्न का उत्तर मुझे हर हाल में चाहिए। हाँ सर। कान लगाकर, ध्यान लगाकर सुन लो, कान में मुझे चाहिए। हे भगवान, मर्यादा पुरुषोत्तम राम, दगा और धोखा का चीज हे, आज मैं नहीं जाने। राज दरबार आंव, मोर दिल के धड़कन में बैठे हे दगा और धोखा, नहीं तो तोर तीनों परिवार ला निकाल दूहूं कहिस, ते हस मालिक। मीना बाबू। का हे वो? तोला तो मैं हा दूसरा दिन देखांव तो एकदम हंसत चंचल चेहरा में आवस। सुनत हस सनपलहीन? हाँ। दगा और धोखा के मतलब ला बता, नहीं तो तोर तीनों परिवार ला गढ़ारा भरा दूहूं, हाँ। नहीं तो छत्तीसगढ़ से बेदखल कर दूहूं कथे। दाई, हमन हा का कमा डारे हन? दगा और धोखा के मतलब ला महूं नहीं जाने। ये अतका दिन होगे तोला राज कचेरी। आज जात रहेंव। आज जात रहेव? हाँ। तो अतका बार प्रश्न कुमार साहब ह देने रहिसे। अब मात्र 11 दिन के समय दे हे। सुना ना? हाँ। ता एकर बारे में फिकर करके भी का करबो? सही हे। कैसे माँ? ना बेटी, मैं काला बतावं। बाबूजी। बेटी मीना। बाबूजी, तोर आँखी म आंसू बाबूजी। बेटी। का होगे बाबूजी? लकड़ी ला घुना खाथे त सब आदमी जान डारथे बेटी, के लकड़ी ला घुना खाथे कथे। अउ मनुष्य के अंदर में घुना लगे रथे, ओला कोई नहीं जाने। फिर भी बाबूजी। दगा और धोखा के मतलब बता। कुमार अभी साहब, इसी वक्त कहा। प्रश्न दे हे तोर बाबू ला, मीना। बाबूजी। हाँ बेटी। तोर आँखी में आंसू मत निकाल बाबूजी। ते दगा धोखा के उत्तर चाहत हस बाबूजी। हाँ बेटी। वो तो मोर दाहिना हाथ के खेल हे बाबूजी। हाँ बाबूजी। बेटी मोला 62 ना साल हो मीना। गए। हाँ माँ। दगा और धोखा। तोर बाबू ला आज कतना दिन होगे मंत्री काम करे करे, त वो हा समझ नहीं पाइस हे का दगा और धोखा। माँ, हाँ। ते हूँ माँ समझस नहीं माँ। हाँ। ते मोला इतना पढ़ाए लिखाए हस। हाँ। वो का काम के माँ? ऐसे का? हाँ माँ। तो का कहना चाहत हस बेटा? सुन ना बाबूजी। हाँ बेटी। तोला दगा और धोखा के बाबूजी। हाँ। मैं एक हफ्ता में नहीं दूँ, त तोर बेटी के नाम में कलंक हे बाबूजी। वाह। बाबूजी, हाँ। ते एक काम कर बाबूजी। हाँ। तोला राजकुमार प्रश्न देन बाबूजी। हाँ। ते तुरंत जा राजकुमार के पास और 5 लाख रुपया लेके आ बाबूजी, और बीच चौराहा में, हाँ। बीच चौराहा में आने जाने की गली में तीन जगह के रास्ता जुड़े हे ती गड्ढा। हाँ बाबूजी। ओही मेर। ओही मेर 10 फीट के लंबा, 10 फीट के चौड़ा और 10 फीट के ऊपर एक ठो मकान बना दे बाबूजी। हमर करा समय नहीं है, तू जल्दी जावा कुमार। ठीक। बाबूजी, हाँ। ते एक ठो मकान बना के रख बाबूजी। हाँ। राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो, राजा महाराज की जय हो। आह, मोला प्रश्न डाल दिस राजकुमार, और दगा धोखा के मतलब, अउ बेटी कहिस 5000 रुपया लाबे कके, ये 5 लाख मैं राजा ल मांगहूं तो कैसे बोलहूं, का कहूं? हे भगवान, राजा कहाँ है? अंदर में है का? राजा महाराज। क्या बात है मंत्री साहब? अरे, बहुत जल्दी आ गया, मेरे प्रश्न का उत्तर तुम्हें मिल गया क्या? नहीं साहब, नहीं मिले हे। मोला 5 लाख रुपया दे साहब, ओकर बाद तत्काल दगा और धोखा के मतलब बता। 5 लाख रुपए? हाँ साहब। ठीक है, मैं तुम्हें 5 लाख रुपए दे देता हूँ। हाँ। मगर याद रहे, मेरे प्रश्न का उत्तर मुझे चाहिए। बिल्कुल राइट। हाँ साहब। ये लो पैसा। हाँ। पैसा लो। हाँ सर। और चाहिए तो और ले लो। नहीं, नहीं। मगर मेरे प्रश्न का उत्तर मुझे चाहिए। हाँ। Sir. Hello, hello, hello. मिस्त्री साहब, राजमिस्त्री बिना अनुमति के अंदर आना सख्त मना, ऐसे बोल दी। जय राम। जय राम भैया, जय राम भैया। का बात है भाई, बोल। मैं तोर मेर एक काम के लिए आए हूँ। का काम है भैया, बोल। मोला तत्काल इसी वक्त एक मकान बनाना है। अरे भाई, कहाँ बनाना है भाई? जो भी गांव के इतनी गड्ढा जगह में 10 फीट लंबा, 10 फीट चौड़ा, 10 फीट ऊपर। आज ही बनाना है ना? अभी। एक बात भैया सुन मोटर। हाँ। मोला तो एक पैसा दे दे, 2.5 लाख। 2.5 लाख। ओकर बाद तोर मकान मैं तुरंत खड़े करिहूँ। चल, मैं देत हूँ। चल भाई, चल। यही जगह में बनाना है। हाँ। एती ले आदमी आना है, अगर से एती ले। हाँ। यही डहर ले। हाँ। यही मकान बनाना है। यही। दे भैया, पैसा दे। पैसा ले। हाँ। भैया हो, मोर ये कहना है कि मैं विश्वकर्मा भगवान के साधना करता हूँ। विश्वकर्मा भगवान के नाम से जोरदार ताली बजा के कोशिश करिहा, जय बोला के नाम से। विश्वकर्मा भगवान की जय। विश्वकर्मा भगवान की जय। विश्वकर्मा भगवान की जय। भैया, ओए। देख, तोर मकान खड़ा कर दे। आह। ए, माइक्रोफोन भी लगा दे हों। धन्य है भगवान विश्वकर्मा मालिक। लाइट भी लगा दे हों। तभे तोर जगह जगह नदिया झोरकी पहाड़ शहर में पूजा होथे। हाँ। बिल्कुल राइट। जय राम मालिक। तोर जय भी जरूरत पड़ी भैया। हाँ। मोर से मीना। बाबूजी। बेटी। हाँ? हाँ बाबूजी। देख मकान देख। ई कतना सुंदर मकान बने हे। 1 किलोमीटर ले झालर बिजली लगे हे बेटी, ये मकान देख। वाह। सही बोले बाबूजी। मैं जैसने सोचे वैसने बोले बाबूजी। मीना, अति सुंदर बनी बेटा। ठीक। बोलत हस माँ। हाँ। बाबूजी। हाँ। आप ये मकान में मोला अकेली छोड़ दो बाबूजी। तुमन हमर पुराना मकान में जाओ रहो, मैं यहाँ ना। हाँ, हाँ। अउ मोला 1 लाख पैसा दे माँ बाबूजी। ठीक, कोई बात नहीं, चलो। हाँ। लेकिन मीनक बाबू, हाँ। ये दुनिया ला देखते हुए हमर ये जवान लड़की ल कैसे बीच गली के कमरा में छोड़बो अकेली, बता दो। अरे पढ़े लिखे हे, चल जाबो चल। माँ, आई? ते ओकर ले चिंता मत कर माँ। हाँ। मैं पढ़े लिखे लड़की ना। हाँ। मैं एमा किराना सामान डालत हूँ। हाँ बेटी। ठीक है। ए दाई, ये हमर घर कोटवार कहाँ गे कथों ले हा? कतका बेर देख के नहीं रहा वो घर में ईमान से। चल मैं थोकन पानी लेके आ जात हूँ, नहीं तहाँ फिर बुलाहूँ ओला। तैं गिंजर के आबे का रे गोला हमर पारा, का रे गोला गिंजर के आबे। तैं गिंजर के आबे का रे गुलैची हमर पारा, का रे गोला गिंजर के आबे। हेलो। कोरोना के तीसरा डोज के टीकाकरण होत हे, जय हो। हल्का मास्क हटा के ओरिजिनल मास्क पहनिहो। मारेला मछरी महीच नइये वो, मारेला मछरी महीच नइये वो, दिल खोले के बता दे मयारू, कोनोच नइये, का रे गोला घूमर। दिल खोले के बता दे मयारू, कोनोच नइये, का रे गोला घूमर। झूमर के आना, का रे गोला हमर पारा, का रे गोला घूमर। ये दाई, ये मैं का देखथों? काली मैं आए हों पानी बर, ते जगह खाली रहिसे दाई। अब ये रातों रात कबर मकान बन गे। ये बनाने वाला कोन हे? ये में रहने वाला कोन हे? चल दाई, हमर घर कोटवार ला बताओं मैं हा। ये ला बताना जरूरी हे। हुर्रा हर गांजा पिए, चितवा हर दारू। गांजा पिए, चितवा हर दारू। ए बघवा हर बीड़ी पिए, कोलिहा हुंकारू। हुर्रा हर गांजा पिए, कोलिहा हुंकारू। ए मोला डर लागे राम, अलकरहा रस्ता मोला डर लागे। ए मोला डर लागे राम, अलकरहा रस्ता मोला डर लागे। ये ओ! का होगे ते मारे? ये नहीं, एती आवा तो। का होगे? सुना ना। हाँ। मैं ह गे रहेंव पानी आज। हाँ। त काली मैं ह पानी गे रहेंव ना, त जगह खाली रहिसे दाई। हव ना। आज मैं जाके देखथों तो का देखथों जानथव हा? का हे? हमर गांव के बीच चौराहा में हाँ। अतका सुंदर मकान बने हे दाई, ये रातों रात कोन घर बना डारिस हो? ओहो, बीच चौराहा में? बीच चौराहा में। ठीक। अब देखा, हाँ। हमर गांव के कोटवार हन, हाँ। है ना? अरे, जवाबदारी वाला बात। जांच पड़ताल करना जरूरी है। अरे, अभी जावा। अभी तोड़वा क्या? अभी। हेलो, हेलो, इस मकान में कोई है क्या? ई कोटवार बाबा, नमस्ते। साले हीरो जैसे लड़का को बाबा बोलते हो। नमस्ते का। खुश रहो। आप बैठ कोटवार बाबा। मैं तुम्हारे घर बैठने नहीं आया, समझ गए? बैठ ना गा। इस मकान को क्यों बनाए? अइसने बना कोटवार साहब, बइठ लेते हैं। कोटवार को पूछे? नहीं पूछे हों गा। सरपंच को पूछे? नहीं पूछे हों। क्यों नहीं पूछे? कोटवार साहब, थोड़ा बैठ ना। मकान तोड़ो, मैं नहीं जानता। तोड़ देहूँ कोटवार साहब। साले इस मकान नहीं तोड़ोगे, लाऊंगा जेसीबी गाड़ी, सबको कुटकुटा करके फोड़वा दूंगा। तोड़ दूँ कोटवार साहब। हाँ? सुन ना कोटवार साहब। समझ गया मैं। कोटवार साहब। क्या है? एक ठो मजबूरी कोटवार साहब। क्या मजबूरी है? देख ना कोटवार। हाँ। तैं तो समझदार हस। हाँ। मैं एक पढ़े लिखे लड़की, हाँ। नौजवान लड़की, हाँ, हाँ। बीच रस्ता में एक मकान, अकेली मकान में मैं, मोर जी धक धक करत कोटवार साहब, मोर बर ड्यूटी कर दे ना 1 घंटा का। ए! 1 घंटा कोटवार साहब। मैं तहसीलदार के ड्यूटी में नहीं जाता हूँ, तुम एक लड़की को ड्यूटी सौंपने वाली होते हो कौन? देख ना कोटवार साहब। क्या? कुछ गड़बड़ हो जाही गाँव में, हाँ। बहुत बड़ी आपत्ति आ जाही। वाकई में संगवारी, कोई एकर ऊपर आफत आगे, चोरी दारी, हत्या मिथ्या कुछ भी होगे, कोई साले आके हफ्सी कचारी होगे, कोटवार को बुलाओ। नहीं, का ड्यूटी है, पूछ लेना चाहिए। कौन सा ड्यूटी है भाई? कोटवार साहब। बोलो। तोला मैं कहीं नहीं करवाऊँ। हाँ। तोला जोन खर्चा में तोला खवाहूँ पियाहूँ। हाँ। सिर्फ 1 घंटा ड्यूटी कर दे कोटवार साहब। कितना समय? अभी। हाँ। रात में 10 बजे। रात के 10 बजे मैं नहीं सकूँ, दिन के 10 बजे। हाँ। हाँ गा। मैं ऐरी भी झिल डराथों नहीं। हाँ गा, दिन के मैं कब डराऊँ? रात के मैं डराथों। अरे, अरे, अरे। कोई बात नहीं। अरे, बड़ा मुसीबत की बात है। यहाँ के सरपंच महोदय मैसेज डाले हैं कि हमारे गांव में कोई आवारा लड़की एक आम चौराहे पे मकान बना लिया है साहब, उसको तोड़वाना है। जिला में जो कलेक्टर का पावर होता है, वो गांव में सरपंच का पावर होता है। भाई, सरपंच ने भेजा है तो मुझे जाना पड़ेगा। कहाँ पर है? आम रास्ते में, चौराहे में कोई मकान बना लिया, चलता हूँ। कोटवार साहब, ओ! तोर व्यवस्था चलथे का? अरे, सड़े मड़े चिंगरी पीस। सड़े मड़े चिंगरी पीस? सड़े मड़े चिंगरी पीस। हाँ गा? हाँ। सड़े मड़े तो समझ आथे, लेकिन चिंगरी पीस? ओहो। छोड़ो, हटाओ। सुन कोटवार साहब, हाँ। हमर कोती एमडी मिलथे। एमडी? हाँ। उस नया नया मकान यही दिख रहा है, इसी मकान के बारे में बोले हैं। हेलो, इस मकान में कोई है क्या? कोटवार साहब, ए कोटवार साहब, तो अउ लागही? नहीं, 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 नहीं। जितना लागही उतना मैं हूँ। अरे, पहले पीने दो। अरे ओ, इस मकान में कोई है क्या? ये कोटवार साहब। ओए! कौन ना? अरे, जब कोटवार तुम्हारे घर के अंदर बैठा है, क्यों किसी को मत डरना, समझ गए बात? कोटवार। हाँ। बार बार चिल्लाथे कोटवार साहब। अरे, कई कुत्ते आते जाते रहते हैं, हटाओ उसको। अरे, दरवाजा खोलना तो, कौन है इस मकान के अंदर? एक काम करना, हाँ। खिड़की से झांक के देखना, बोल देना, कोटवार सरकार घर के अंदर बैठा है, आएगा, इतना मार मारेगा साले, 3 किलोमीटर बाहर फेंका जाओगे, बोल दे। ठीक है कोटवार साहब। हाँ। ठीक है कोटवार साहब, तोर व्यवस्था हो ही पास कोटवार साहब। बिल्कुल। मैं तुरंत आ जाऊँ। अरे, दरवाजा खोलना तो, कौन है? नमस्ते सर। नमस्कार, कौन हो तुम? मैं एक लड़की सर। क्या मैं लड़का है बोल रहा हूँ? किससे बात कर रहे हो, ये भी नहीं मालूम तेरे को? Sorry sir. Sorry sir. मकान किसका है? आइए सर, आपका स्वागत है मेरी मकान पर। मैं स्वागत की कड़ी में नहीं हूँ, समझ गई? मकान किसका है? मेरी है साहब। जमीन किसकी है? सरकार की साहब। सरकार की जमीन पे किसके आदेश से मकान ये बना लिया तुमने? क्या तहसीलदार को पूछे हो? नहीं सर। सरपंच ने दिया? नहीं साहब। किसके आदेश से यहाँ मकान खड़ा कर दिया? जब लोग इसमें चलते फिरते हैं, तुमको ये दिखाई नहीं देता क्या? चारों तरफ से आम रास्ता है, मकान तोड़ दो। साहब, बहुत बड़ी मजबूरी आ गई साहब, इसीलिए मैं मकान बनाया हूँ साहब। क्या मजबूरी? साहब, मैं सब ला बताऊँ, लेकिन 1 घंटा आप मोर संग ड्यूटी कर दो साहब। अरे वाह, सोचने की सवाल है, एक आवारा लड़की एक थाना प्रभारी को ड्यूटी लगा रही है। वाह भाई, लगता है दाल में कुछ काला। चलो, मेरे थाने के अंदर 370 गांव आते हैं, कोई भी गांव में कुछ घटना घटता है तो मेरे ऊपर होगा, इसलिए मुझे क्या ड्यूटी है देख लेता हूँ। क्या करना है? क्या नाम है? जी, मेरी नाम कुमारी मीना। कुमारी मीना? हाँ साहब। चलो ठीक है। साहब, आप यहीं पे रुको 1 मिनट। काहे? आपका मैं व्यवस्था करके आती हूँ साहब। कर लीजिए। कोटवार साहब। क्या है? कोटवार साहब। कौन साले है वो? कोटवार साहब। कौन बेईमान है? कोटवार साहब। क्या है? ये थाना के टीआई साहब है, कोटवार साहब। का होगे कोटवार? कोटवार, कइसे होगे गा? कोटवार। बस पलटी खा। का होगे? बस पलटी खा गे। हाँ गा, ते तो कोन कुत्ता साला कमीना कहत रहे? पापी पेट के सवाल हे। कइसे होगे कोटवार? 370 गांव के टीआई साहब। हाँ, कोटवार साहब। एकर अंडर में 370 गांव आथे। हाँ। मोर बर्दी उतार देही, मोर बाल बच्चा पटपट भूख मर जाही। अरे वाह मीना! बचा मीना। बचाए लगही। तोर पाँव परत हँव, बचा। कोटवार साहब। तोर पइयाँ ला। मैं तोर व्यवस्था करथँव कोटवार साहब। जल्दी कर। कोटवार साहब। ए, ए काय वो? कोटवार साहब। ए काय? ये हमर देहात म ना, हाँ। एला लालटेन बोलथन। ओहो। इन्वर्टर। ओहो। एला ना, बच जाहूँ ना? एमा अपन सिर म रख ले। हाँ, हाँ, हाँ। ते कोई ला कहीं कुछु मत बोलबे, हाँ, हाँ, हाँ। ना बात करबे, ना चित करबे। लेकिन बच जाहूँ ना? बिल्कुल बच जाबे। तोर पाँव परत हँव, मत बताबे। अइसे ते काबर बोलथस गा? कोटवार साहब, ओए, ते इही करा खड़े रह। हाँ, हाँ, हाँ। कतेक समय ले खड़े रहूँ? जब तक टीआई साहब नहीं जाही ना, हाँ। तब तक तोला खड़े रहे लागही साहब। रत, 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 रत। हाँ? अउ कुछु लागही त? काय कछु लागही गा? बहिर भाँठा हँव का? तहूँ अलकरहा गोठ। अरे वाह मीना! क्या तमाशा बना रखी है? कितना समय से मैं खड़ा रहूंगा? आइए सर, आइए सर। हाँ, बोलो। मीना, हाँ, सर। हमारे यहाँ अभी आंधी तूफान जब आई, उस समय गांव का ट्रांसफर जो है हमारे शहर में, हाँ, वो उड़ गया। हाँ, लाइन गोल है, मेरा मनोरंजन हो नहीं पा रहा है, टीवी, रेडियो, वीडियो कुछ नहीं चल रहा है। ए दे, मंजीरा लेके अहू आए हे। कुछ मनोरंजन के लिए कुछ है क्या साधन? आप उसके लिए चिंता मत कीजिए सर, मैं हूँ ना। होगी थानेदार तू। रखो पको, रखो पको, रखो पको। होगी थानेदार तू, मेरा है दिलदार तू, वर्दी का तू, टोपी वाले, टोपी वाले तू, काले कंधे तो है डरना, मैं नहीं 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 डरना। अरे होगी पाकिट मार तू, चोरों की सरदार तू, अपनी सारी तीर चला ले, नजरों वाले डरा ले, कर ले जो है करना। मैं नहीं डरना, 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 मैं नहीं डरना। मेरे आगे पीछे फिरते हैं। ऐसा क्या? उसने मेरे आगे पीछे फिरते हैं। कितन के दिल बटुए पे गिरते हैं, जैसे मोती, जैसे मिट्टी, जैसे मिट्टी गगन छूएगी। तू लड़की दीवानी, इतना तू लड़की दीवानी, इतना अपनी सारी तीर चला ले, बंदी वाले डरा ले, कर ले जो है डरना, मैं नहीं डरना, मैं नहीं डरना, मैं नहीं डरना। अब मैं नहीं डरना, मैं नहीं डरना, मैं नहीं डरना। अब मैं नहीं डरना, मैं नहीं डरना, मैं नहीं डरना। मीना। हाँ साहब। बैठ जाओ। कहाँ बैठूं साहब? अरे, मैं अपना दिल और जान को तुम्हें दे दिया। ऐसे ही साहब? यहाँ बैठ जाओ। जी सर। बैठिए। ओहो। छोटे छोटे बच्चा मन एकर तीर में आथे, "हट जाओ उधर, गंदा हो जाएगा," कथे, देखा। ठीक है भाई, का करबो जी, हमू तो फंसा। मैं जब तुम्हारे घर में बैठा हूँ, ठीक है? हाँ साहब। इसकी लंबाई कितना है? 10 फीट लंबा, 10 फीट चौड़ा और 10 फीट ऊपर है साहब। इसको 20 फीट लंबाई करना। 20 फीट लंबाई। 15 फीट की चौड़ाई करवा लेना। मकान को ऐसे सजा दूंगा, ऐसे तुम्हें सजाऊंगा, सोने का हार कितने का मंगवा दूं? ऐसी तो एक तोला मंगा दो सर। अरे ऐसा सजाऊंगा तुम्हें, श्रीदेवी की तरह दिखोगी। अरे सुना है, कोई राज दरबार में आके बोल रहा था कि राजा साहब, बीच गली में कोई मकान बना के रह रही है, तो मैं जरा मुआयना करने के लिए निकला हूँ, देखता हूँ। अरे, ये क्या देख रहे हो? तो सही में मकान बना हुआ है, मगर मेरी इजाजत के बगैर यहाँ पर मकान बनाने वाले कौन लोग हैं? अरे, किसका मकान है? दरवाजा जरा खोलो। साहब। क्या हुआ? साहब, कोई अजनबी आवाज देवत हे साहब। चिल्ला रहा है क्या? चिल्ला रहा है। अरे, हम दोनों के प्यार में कोई डिस्टर्ब डाल रहा है, इतना मार मारूंगा साले का, हड्डी पसली करके एक गड्ढे में डाल दूंगा मैं, बता दे। साहब, लेकिन हमारे आपकी व्यवस्था में कोई डिस्टर्ब कर रहा है साहब, मैं झांक कर देखती हूँ। अरे, मेरे डंडे लाओ। किसका मकान है? जरा दरवाजा खोलो, नहीं तो दरवाजा तुड़वा दूंगा। अरे, उस हरामजादा को मालूम नहीं है क्या, जब टीआई साहब तुम्हारे घर के अंदर बैठा है? हाँ साहब। किसी के बाप का मजाल नहीं, मैं बता दे रहा हूँ, इतना मार मारूंगा साले का टट्टी पेशाब बंद हो जाएगा। निरोध होके पड़ा रहेगा। चलिए। फिर भी साहब, हाँ। मैं झांक कर देखती हूँ साहब। झांक कर देखो, बोलना अपने जान का प्यारा है तुम्हें, तुम अपने जान लेके अरे, दरवाजा खोलते हो कि दरवाजा तुड़वा दूं? साहब। क्या हुआ? साहब। क्या हुआ? साहब। अरे, क्या घबरा रही है तुम, जब मैं बैठा हूँ? हमारे क्षेत्र के राजकुमार साहब आए हैं। अरे, दरवाजा। गंगा देवी गंगा, लहरा तुरंगा हो, लहरा तुरंगा, हमारे भोजली दई के भितिया तुरंगा, हाँ हो, हरा भंगा। अरे, दरवाजा खोल रहे हो कि दरवाजा तुड़वा दूं? मीना। हाँ साहब। वो राज्य के राजा हैं, जिन्होंने इस राज्य को बसाया है। हाँ साहब। मैं एक छोटे से थाना के प्रभारी हूँ। हाँ साहब। मेरी इज्जत की सवाल है, मेरी वर्दी छीन लेंगे। सही है साहब। मुझे कोई हालत में छुपा लो। पापी पेट का सवाल है, गिर कर मर जाएगा ढकेलू। साहब, एक रास्ता है साहब। हाँ, बताओ। आप इसमें आप लेट जाइए। ठीक है। मैं आपको छुपाने की कोशिश कर अब लगता है इस मकान को जबरदस्ती तुड़वाना पड़ेगा। अगर मेरे तीन गिनते तक दरवाजा नहीं खुला साहब, तो जान लो, तुम्हारी मौत निश्चित है। साहब। एक। ऐसे नहीं सोना साहब, ऐसे सोना है। कैसा सोना है? ऐसा। पीतलहा सोना है। इधर सिर रखना है? हाँ साहब। मीना, तुम जैसे कहोगी वैसे करूंगा। लेकिन दो। अरे तीन। अरे बदतमीज लड़की, ये क्या तमाशा करके रखी है तू? साहब, राजकुमार साहब। कब से चिल्ला रहा हूँ, तुम्हें पता है मैं कौन हूँ? साहब, घर में टीवी चलत रहिस ना, मैं आवाज से सुन नहीं पाया साहब, एकर लिए सॉरी बोलत हूँ। बैठ जाओ साहब। मैं बैठने के लिए तुम्हारे घर पे नहीं आया हूँ। ये क्या कर रहे हो? मेरे प्रजाजन यहाँ पे आना जाना करते हैं, तुम यहाँ बीच गली में क्यों मकान बनाई हो? किसकी इजाजत से बनाई हो? सुनो राजकुमार साहब, एक ठो बहुत बड़े मुसीबत आ गइस राजकुमार साहब, एकर ले मैं एक लड़की बहुत मजबूरी से बनाए हूँ साहब। एक लड़की बोलती है कि मजबूरी में बनाया हूँ। साहब। हेलो, बेटी मीना। साहब। अरे। मीना, दरवाजा खोल, तोर बाबूजी आ गए बेटी। राजकुमार साहब। सुनो ना, अच्छा, ये तुम्हारा मकान है? हाँ राजकुमार। हेलो मीना बेटी। मेरे तरफ से। राजकुमार साहब। क्या हुआ? मेरे बाबूजी आ गए राजकुमार साहब। तुम्हारे पिताजी आ गए? बहुत बड़ा अनर्थ हो गया राजकुमार साहब। अरे, एक सुनसान मकान पे एक लड़की के साथ अगर किसी ने मुझे देख लिया तो मेरा तो इज्जत का कबाड़ा हो जाएगा। हाँ राजकुमार साहब। बेटी मीना। इस बंद कमरे में मैं अगर तुम्हें मिल जाऊंगा किसी को तो, अरे मुझे बचाओ कैसे भी करके। हेलो। कुछ भी करके मुझे बचाओ। राजकुमार साहब। मेरा इज्जत का कबाड़ा हो जाएगा। मैं स्टेट का राजा हूँ और एक मकान में एक लड़की के साथ अगर अकेले में पाया जाता हेलो मीना, हेलो। खुशी हो जाऊंगा। राजकुमार साहब। पानी लखा के पूरा किधर का। पानी लखा के पूरा किधर का, ज्यादा माया ला बढ़ा के मोरा छिदारे का। तोर मन कैसे लागे, तोर मन कैसे लागे राजा महला भीतरी मा, तोर मन कैसे लागे, तोर मन हेलो कैसे मीना। लागे? हेलो। बाबूजी। बेटी। प्रणाम बाबूजी। खुश रह बेटी। सुन तो। हाँ बाबूजी। तोर दाई तोला तैं आज नौवां दिन हे। हाँ बाबूजी। देखे नहीं हे। तैं जा घर, मैं आज इहाँ रहूँ। बाबूजी, तैं इहाँ रहबे? बिल्कुल। अब बेटी। हाँ बाबूजी। ये ह काय वो? एला बोलथस बाबूजी? हाँ। बाबूजी, अभी ना बीच में मौसम खराब रहिस हे। हाँ, हाँ। आंधी तूफान आवत रहिस हे। हाँ। लाइट गोल होत हे। ओकरे नाम से। मैं सोचेंव कि बहुत बड़े एक ठो इन्वर्टर ले आथंव। हाँ। लाइन गोल होबे नहीं करे। हाँ। इन्वर्टर हे बाबूजी। ठीक, कोई बात नहीं, जल्दी जा बेटी तैं। ले, ठीक हे बाबूजी। हाँ, ये ह काय वो? ये दीवान पलंग हे का? बाबूजी, हैं? मैं सोचेंव बाबूजी, बइठे बइठे दर्द होथे। हाँ, हाँ। मैं सोचेंव ऑर्डर दे देंव 50,000 में ना बाबूजी। हाँ। वो हवा वाला गद्दा मंगाय हंव बाबूजी। तैं जा बेटी, अब मैं जान डारेंव। जा। बाबूजी, हाँ। जब तैं सो के उठबे ना बाबूजी, हाँ। तो इन्वर्टर ला बंद कर दे बाबूजी। अउ एला? जब आराम करबे ना, हाँ, हाँ। नीचे वो बटन हे बाबूजी, हाँ। ओकर रस्सी ल खींच। जा बेटी, जा। ठीक हे बाबूजी, अपन ख्याल रखे बाबूजी। हाँ। अरे मोला तो दगा अउ धोखा के मतलब ला राजा मेर बताहूं, अउ मात्र 5 मिनट समय हे। नहीं, एला उठा देथंव अउ ओला बंद कर देहूं। चोर, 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 चोर। देख, अरे, एला भी बंद करबे कहिस हे, बंद करहूं एती। बाप, ये तो बस्तर में नक्सली एरिया में आय हंव कहूं लगथे मोला। देखत हस, ये लड़की के यहाँ कैसे कैसे बड़े बड़े चोर मन आय रहिन। मैं जाथंव कोटवार ला इसी तक का बताहूं अउ थाना में रिपोर्ट करहूं। कोटवार अमर सिंह, हेलो। ए, जय राम जी। जय राम। कैसे? मोर घर में चोरी होगे दाऊ। कैसे चोरी होगे? चोरी होगे, तीन झन चोर पे ले रहिन। तीन झन चोर घुस गे रहिन। कते साला बेटा मन हे गा? अरे पता नहीं हे, तैं जा अभी अउ बोल के भाग अबे तुरंत, या तो फोन के द्वारा कर, या जल्दी बता। हाँ, हाँ, हाँ। मोर घर में इंक्वायरी होना चाहिए। एक काम कर। काय? ये हमार जो राज्योत्सव चलत हे। हाँ, हाँ। बोलो। गम्मत पार्टी के। हाँ, हाँ। हाँ। एला होन दे, ओकर बाद 10,000 के एक ठो नहीं, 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 बकरा वकरा खाना नहीं हे। मोर घर चोरी होय तो बकरा खाने वाला। तो? जल्दी जा तत्काल इसी वक्त। अब तैं नहीं जास? नहीं। तैं बोल के आ जा। चलो भाई। बोल छत्तीसगढ़ महतारी की। अभी आप मन देखत रहे हमर बीच में। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।